64। कार्यालयपाखें नेवाः युट्युब नाप खँल्हाबल्हा चाहिँ खास यानाः चाहिँ झी फुक्कसिगु नं छगू साझा विषय, महत्त्वपूर्ण विषय, साझा विषय, महत्त्वपूर्ण विषय, प्रदेश नम्बर 3 या हिसाबं धायेगु खःसा राजधानी व नां आःतक झीसं चाहिँ नि यायेफुगु स्थिति मखुनि। आः चाहिँ नि प्रदेशया नां व राजधानी थुइके यायेमाः धइगु पति चाहिँ नि थन प्रदेश सभाय् नं कार्यव्यवस्था नं चाहिँ नि थौं चाहिँ नि कार्यव्यवस्था चाहिँ थौं चाहिँ नि विधि तयार जुइ। खास यानाः चाहिँ नि आः झीगु 3 नम्बर प्रदेश धइगु 13 गू जिल्ला, 66 चाहिँ नि प्रदेश सभा सदस्य क्षेत्र दु। अय्‌जूगु कारणं यानाः नं चाहिँ झीसं चाहिँ नि थुइत चाहिँ नि समृद्धि, थुइत विकास यायेगु लागि नं झी गम्भीर रूपं छलफल यायेमाः, झी फुक्क मिले जुयाः छलफल यायेमाः धइगु खँ खः। गन तक अब नांया सवालय्, अले अनं वयाः चाहिँ नि थन राजधानीया सवालय् खँ ल्हायेगु खःसा, कम्ति नं चाहिँ नि आः थन चाहिँ नि दर्ता जूगु दु। नेवाः ताम्सालिङ नां दर्ता जूगु दु, नेपाल मण्डल नां दर्ता जूगु दु, मखुला, अनं वयाः गौरीशंकर नं चाहिँ नि छलफल वःगु दु, मखुला। आः बागमती ला मरु, तर चर्चा चाहिँ नि दु, मखुला। नांया हिसाबय् गु जुल। आः झी प्रदेश चाहिँ छगू नेवाः व तामाङया पति बाहुल्यता दुगु प्रदेश नं जूगु कारणं यानाः नं थुके नं ध्यान तयेमाःगु चाहिँ नि आवश्यक दु। छगू उके चाहिँ नि आः थ्व हे विधिइ वनी, कार्यविधिइ वनी, मखुला। अले उके चाहिँ नि अले मतदान हे, थ्व ला हानं मतदान हे यायेमाःगु खँ दु नं, मतदान हे यायेगु जुइ। उकिं थ्व याकनं हे चाहिँ नि कार्यविधि चाहिँ नि तय यानाः न्ह्याः वनी। दोस्रो चाहिँ नि आः राजधानी सवालय् आः 13गू जिल्ला, मखुला। अले थ्व ला अस्थायी राजधानी हे जुल। थुके चाहिँ नि थन अथे नं संसदं चाहिँ नि विभिन्न चाहिँ नि काभ्रे जुल, ललितपुर जुल, नुवाकोट जुल लगायत चाहिँ नि जिल्लाय् चाहिँ नि कार्यदलय् दय्‌काः अध्ययन यायेगु नं ज्या जुल, मखुला। अले वय्‌कःपिन्सं प्रस्ताव पेश याःगु दु। व आधारं थन चाहिँ नि छलफल नं जुइ, मखुला, मतदान नं जुइ। अले व ढंगं चाहिँ नि थुइके यायेगु स्थिति जुइ। अय्‌जूगु कारणं नि छगू विधि चाहिँ नि आः वनी, उकिं चाहिँ नि याकनं चाहिँ नि थ्व थुइके जुइ खँ खः। पार्टी नं चाहिँ नि छगू चाहिँ नि निर्देशन सिबें नं छगू सल्लाह सुझाव पार्टी नं ब्यूगु दु। याकनं थुइके या, हेटौँडा याःसां नं राजधानी मखु, छिमि सल्लाह या, अथे चाहिँ नि धाःगु दु। अथे चाहिँ नि नेवालय् नं चाहिँ नि नांया नं बागमती अथवा चाहिँ नि छु यायेगु खः, बागमती धकाः ला वःगु दु, मखुला। सल्लाह यात, तर मुख्य अधिकार चाहिँ नि थ्व प्रदेश सभाया अधिकार जुइ का। अथे न्ह्यागु कमिटिं निर्णय याःसां नं, प्रदेश कमिटिं निर्णय याःसां नं, पार्टीं निर्णय याःसां नं, थन चाहिँ विधि चाहिँ नि वयेमाः। विधि मवःसे चाहिँ थुइके जुइ मखु का। उकिं चाहिँ जिपिं विधि वनेत्यनागु दु। याकनं चाहिँ नि थ्व चाहिँ नि जनताया व फुक्कसिगु नं चाहिँ नि छगू चाहिँ नि, मखुला, जिज्ञासा छगू चाहिँ नि थ्व गु जुयाच्वंगु खः, उकिं चाहिँ नि याकनं चाहिँ नि थुइके जुइ धइगु चाहिँ नि जितः चाहिँ नि विश्वास दु का। ज्वजलपा। जिगु नां खः सत्यनारायण डंगोल। थौं जिपिं थन 3 नम्बर प्रदेशया थन संसद भवनय् थ्व नामाकरण, प्रदेशया नामाकरण सम्बन्धी गु चाहिँ नेवाः ताम्सालिङ समन्वय समितिपाखें विगत 2-3 वं न्ह्यःनिसें संघर्ष याना वइच्वनागु झ्वलय् थ्व गु बागमती प्रदेश धकाः प्रस्तावित नां वइच्वंगु सम्बन्धय् विरोधया निंतिं जिपिं थौं थ्व हेटौँडाया चाहिँ संसद सचिवालय भवनया पिने प्राङ्गणय् वयागु जुल। थ्व जिपिं डेलिगेसन वयागु खः थौं। आः थ्व डेलिगेसन वयागु झ्वलय् चाहिँ नेवाः ताम्सालिङ समन्वय समितिया घटक, थ्व चाहिँ समाजवादी नेवाः संघ, अले जागरण मञ्चया चाहिँ सुजीव बज्राचार्य, अथे थें तुं धर्मदेव, अले मेमेपिं पासापिं नं सकलें जानाः थौं थ्व संसद सचिवालयय् जिमिसं थ्व ज्ञापन पत्र व धर्ना कार्यक्रम याः वयागु खः। थुकिया निंतिं चाहिँ आः व्यापक सहलह नं जुयाच्वंगु दु। माइतीघर मण्डलय् नं झी पासापिं चाहिँ सकलें जानाः अन काठमाडौं येँ माइतीघर मण्डलय् नं न्हाचः कार्यक्रम जुइधुंकूगु जुल। आः थन चाहिँ थ्व चाहिँ हेटौँडाय् मकवानपुरय् चाहिँ आः छलफलया ज्याझ्वः दुगु कारणं यानाः थ्व ज्याझ्वलय् जिमिसं थ्व विरोध जनाये यायेगु लागि जिपिं वयागु जुल। अले आः थ्व थीथी चाहिँ झीगु नारा सहितया झीगु चाहिँ झन्डा, अले झीगु माग सहित थ्व झीसं चाहिँ गु संसद सचिवालय भवनया लँय् नं दायाँ बायाँ झीसं खबरदारीया निम्तिं तिकाः वय्कःपिन्त खबरदार यानागु जुल। थ्व माग गबलय् तक पूवनी मखु, अबलय् तक थ्व नेवाः ताम्सालिगं समन्वय समितिं थ्व संघर्ष त्वःती मखु धयागु नं चाहिँ छगू चाहिँ सन्देशया नापं संघर्ष जिमिगु जारी दु, जारी दु। थुके चाहिँ सम्पूर्ण नेवाःतय्गु चाहिँ सहयोग दइ। व संघर्ष चाहिँ झ्वलय् छिकपिं सकलें झायादीत जिं इनाप यासें थ्व संघर्षया निम्तिं हानं छकः सकसितं ग्वाहालिया निम्तिं इनाप याना। थ्व संघर्ष चाहिँ झीगु जारी दु, जारी दु। नेवाः ताम्सालिङ जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। 3 नम्बर प्रदेशया संसद सचिवालय थौं जिपिं वइच्वनागु धकाः धयागु, विशेषतः नेवाः संघया नायः सत्यनारायण डंगोल वय्कःया नेतृत्वय् थन वयागु खः। व छु धकाः धाःगु धकाः धायेबलय् चाहिँ नेकपां गु चाहिँ थ्व प्रदेशया नां बागमती धकाः गु तल। व तःगु जक मखु कि व पास यायेगु लागि चाहिँ नेतातय् दौडादौड जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ छु धाःसा चाहिँ बिल्कुल हे मिले मजू। झीगु भावना मखु। झीगु भावना छु धकाः धायेबलय् चाहिँ न्यूनतम नं नेवाः ताम्सालाङ धायेमाः धकाः जिमिसं सःतागु। थ्व झ्वलय् चाहिँ जिमिसं चाहिँ हनेबहःम्ह अष्टलक्ष्मी शाक्य नाप नं, वय्कःयात नं झीसं चाहिँ नेवाःतय्पाखें यायेमाःगु लबिङ धाइत। वय्कःयात नेवाः ताम्सालाङ धायेमाः। अथे मजुल धाःसा झीगु आइडेन्टिटी झीगु म्हसीका दइ मखु, दिदी धकाः धया। अथे चाहिँ झीसं नरोत्तम वैद्य, वय्कः सांसद खः, वय्कःयात नं नाप नं, वय्कःयात नं झीसं धयागु वया खः कि नामांकन चाहिँ छु नि बागमती गुगुं हालेत मज्यू, नेवाः ताम्सालिङया पक्षय् छिकपिनि मत वनेमाः धकाः धया। अथे झी नरोत्तम वैद्य, वय्कःयात नं नाप नं अथे धया। अथे विराज भक्त श्रेष्ठ, वय्कःयात नं अथे धया। कि थौं विशेष थन वयागु संख्यात्मक रूपं गुलि गय् धयागु खँ मखु। मुख्य खँ छु धकाः धायेबलय् चाहिँ झीसं न्ह्याक्व आन्दोलन पहिचान सहितया संघीयता, झीसं न्ह्याक्व आन्दोलन झीगु पहिचान म्वाकातयेगु धकाः धाये धुंकाः स्वाभाविक रूपं चाहिँ थन वयाः छसःसां तः वयेमाः धकाः चाहिँ झीसं चाहिँ नेवाः ताम्सालाङया लागि झी थन वइच्वनागु खः। स्वाभाविक रूपं वय्कःपिनिपाखें सकारात्मक चाहिँ जूगु दु। तर सकारात्मक खःसां तबि नं झीसं त्याकपिं जनप्रतिनिधितय्त चाहिँ जनदबाब बीमाःगु दु। अय्जूगुलिं थौं हेटौँडाय् वयाः चाहिँ झीसं झन्डा तयेगु, नारा तिकी वय्कःपिन्त नापलायेगु ज्या चाहिँ जूगु चाहिँ दु। हस्त सुभाय्।